जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। मैं हा आज जेकर बहुत बड़ फैन हंव, मिले से बेसब्री से इंतजार करत रहेंव, कभू तो मिलंव कहिके। वो भैया मोर नंग हे शंकरा आनंद कॉमेडियन, आप सब कोई ला पता होही, छत्तीसगढ़ के सबसे बड़े कॉमेडियन हे संगवारी हो। काहे पति पत्नी ब्लॉग चलथे भैया मन के, बहुत ही बेहतरीन रथे, पारिवारिक देखे में बहुत ही आनंद आथे संगवारी। तो मैं बहुत एक्सपायरी हूँ भैया मन के कॉमेडी वीडियो ला देख के, हमेशा देखते रहिथंव। अउ सब्सक्राइबर जो हवय, मैं कोशिश करथंव भैया ला देख के। भैया ला फॉलो कर दहा, जे मन मोर वीडियो ला देखत हो, या भैया भी कॉमेडी करे के प्रयास करत हे, तो भैया ला सपोर्ट करिहा संगवारी हो। जतका भी मोर वीडियो ला देखथा, भैया ला भी सपोर्ट करा, ताकि आगे बढ़े। त संगवारी हो। धन्यवाद संगवारी हो। मतलब यकीन नहीं होथे कि आज मैं हा शंकरा आनंद कॉमेडियन से मिले हंव। वाकई में यकीन नहीं मिलथे, वीडियो में अलग दिखथे संगवारी हो, अउ ऐसे बना थोड़ा ज्यादा स्मार्ट दिखथे। भाभी के साथ वीडियो बनाथे ना, तो थोड़ा डरो डरो बनाथे, तैसे लगथे, लेकिन अभी जो दिखथे ना, बहुत ही स्मार्ट हे संगवारी हो, जैसे वीडियो में दिखथे वैसने नहीं हे। अब यकीन नहीं करिहा, लेकिन मैं आज गिरौदपुरी धाम के मेला में देखे हंव, बहुत अच्छी लगी। तो संगवारी हो, भैया भी ला सब मस्त जानत हो, भैया के वीडियो ला कहे नहीं लगे, आप सब देखथा, काबर के लाख में भक्त हे भी भैया के। छत्तीसगढ़ के पति पत्नी ब्लॉग में सबसे बड़े ब्लॉग हे मेरे हिसाब से संगवारी हो, नितेश कॉमेडियन और शंकरा आनंद तो कहे ला पड़ही संगवारी हो। तो संगवारी हो, आज बहुत संगवारी हो, जम्मो झिन ला जय सतनाम, जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़।